अतना जल्दी दुनिया में कहीं चीज नहीं बदले संगवारी हो, जतना कि इंसान के नजर अउ नियत बदल जाथे। अगर आप ला कोई एक से शिकायत हे, त ओला मनावव, कन्विंस करव। लेकिन अगर आप मन ला बहुत लोगन से शिकायत हे, त खुद से बात करव। अरे, सफलता के खुशी तो हर कोई मनाथे मोर दोस्त, लेकिन असफलता के सबक सीखना भी बहुत जरूरी हे। ये संसार म, दुनिया म तो अनेकों लोग मन अपन अपन योग्यता के पिटारा लेके घूमत हे, लेकिन ओकर का फायदा, जब योग्यता के कोई लाभ ही नहीं मिलत हे। काबर कि मनखे मन मेहनत अउ प्रयास के पाछू नहीं, बल्कि धन दौलत के पीछे भागत हे। एक वृक्ष जो कभी भी ये बात पे दुख नहीं होवय कि ओकर कतना भी फल नीचे गिर जाए, लेकिन वो वृक्ष हमेशा एक नया फल के निर्माण में हमेशा व्यस्त रहिथे। आप मन भी ये वृक्ष से अपन जीवन के बहुत गहरा बात सीख सकते संगवारी हो। आप मन अपन दुख पीड़ा ला भुला के अपन जिंदगी में नया का कर सकत हो, ये सोचव, अउ अपन जिंदगी ला बेहतर बनाए के खूब कोशिश करव। कभू भी अपन आप ले दूसर से कम मत समझ मोर दोस्त, काबर कि सबके अपन अपन वजूद होथे। मानथव कि एक सूरज के आघू एक दिया के कोई औकात नहीं होय, लेकिन अंधेरा के आघू म एक दिया भी बहुत कुछ होथे। अरे, कोई मनखे के आघू म हाथ फैलाए से कोई फायदा नहीं है मोर दोस्त, वही हाथ ला ते मेहनत अउ परिश्रम करे में लगा। अगर जिंदगी म कभू भी हार मान जाबे ना, ते मोर ये बात हमेशा याद रखबे संगवारी कि कोई उम्र तोला मिटा नहीं सके, कोई ठोकर तोला गिरा नहीं सके। अगर जिद हे तोर जीते के, त कोई हार भी तोला हरा नहीं सके। जिंदगी म कभू भी कहीं चीज के टेंशन मत लेवा संगवारी। अगर टेंशन लेन से आदमी सफल हो जातिस, तो सबसे ज्यादा सफल इंसान दुखी मनखे मन होतिस। बस अतना याद रख ले कि रोए से कुछ नहीं होय, कोशिश करे से ही कामयाबी मिलथे। अब ये जिंदगी एक ही बार मिले हे संगवारी, तो कुछ करके दिखावा। आज वक्त खराब हे त का होगे, ये वक्त ला बदल के दिखावा। जैसे एक कमजोर इंसान अपन सम्मान के बदला दुश्मनी करके लेथे, लेकिन एक समझदार आदमी अपन सामने वाले से अपन बदला कामयाब बन के देथे। ये वीडियो के सिर्फ यही सार हे संगवारी कि अगर नीचे गिर जाबे ना, त कोई तोला उठाए बर नहीं आए, लेकिन अगर थोड़किन उठ के तो देख, सब आही तोला गिराए बर। यही कारण मैं आप मन ला कहथंव संगवारी हो कि आप मन लोगन के बात म थोड़कुन भी ध्यान मत देवव। कोई तोला कुछ भी बोले, कुछ भी कहे, आप मन सिर्फ अपन लक्ष्य ऊपर ध्यान देवव। केवल वही काम में ध्यान देवव जो तोर जिंदगी बदल सकथे। अउ अगर आप मन अपन सपना ला अपन औकात के हिसाब से देखथव, त वाकई में आपके मन बहुत ही गरीब हे। याद रख ले मोर दोस्त, ऊंचाई में सिर्फ वही इंसान पहुंचथे, जेकर सपना बड़े होथे, जो बदला नहीं, बदलाव लाए के सोचथे। वीडियो के आखिर में सिर्फ यही कहना चाहत हूँ कि अगर जीत हासिल करना हे, त अपन काबिलियत ला बढ़ावव, काबर कि किस्मत के रोटी तो कुकुर भी खाथे। अगर ये वीडियो के माध्यम से कहे गए बात से अगर आप मन के दिल में अपन लक्ष्य ला प्राप्त करे बर अगर थोड़ा से भी आग लगे हे, त अपन सपना ला एक सकारात्मक सोच के साथ पूरा करे बर शुरू कर देवा संगवारी। और ऐसे ही छत्तीसगढ़ी मोटिवेशनल कहानी जो आप मन के जीवन ला एक नई सोच और सकारात्मक ऊर्जा से भर दे, तो एक छत्तीसगढ़िया होए के नाते एक छत्तीसगढ़िया यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करके छत्तीसगढ़िया संगवारी ला सपोर्ट जरूर करव संगवारी। मिलथन नवा वीडियो मा, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।